आजिर एही भिडियोरे आमे आपनकु कहिबाकु जाउछु सेही लोकंक व्यक्तित्व एवं स्वभाव विषय जेउ मानकर नामर प्रथम अक्षरटी ए लेटरु आरंभ होइथाय। जदि आपण भी अछंती कोनसी एपरि व्यक्तिंक निकटरे कि आपनक परिवारर केही एपरि व्यक्ति अछंती जहार नामर प्रथम अक्षर ए रु आरंभ होइथाय तो एही भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु। ताहा पूर्व यह वीडियो को गोटे लाइक करंतु एवं आम चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आसुथिबा बेल आइकन को मध्य प्रेस करंतु। बंधुगण जदि कोनसी पुओ बा झियंकर नामर प्रथम अक्षर इंग्राजी लेटर ए रु आरंभ होइथाय तेबे एही व्यक्ति बहुत अट्राक्टिव होइथांती आ सर्वदा आकर्षण केंद्रबिंदु पालटी थांती। एमानकर शरीर गठन एपरि होइथाय जे कोनसी व्यक्ति एमानक प्रति आकर्षित होइथांती। एमाने सर्वदा सुंदरता को पसंद करिथांती एवं निजे मध्य एही श्रेणी रे आसंती। एमाने बहुत ही स्मार्ट होइथांती। एबे आसंतु जानिबा एमानक स्वभाव किपरि होइथाय। जेउ व्यक्ति को नामर प्रथम अक्षर ए रु आरंभ होइथाय सेपरि व्यक्ति बहुत भावुक अटंती। एमानकर इच्छा घर परिवार एवं दुनियार सबु लोक भलरे रुहंतु। जदि एमानकर कथा केही सुनंती नाही तेबे एमानकु खराब लागिथाय एवं निराश मध्य होई जांती। पाठपढ़ा को नहीं एमाने निज भविष्यत पाई बहुत सचेतन होइथांती। एही लेटर व्यक्ति जदि कोनोसी काम आरंभ करिथांती ताकु शेष न करिबा जाए शांति रे बसंती नाही। अर्थात एमाने जेउ काम आरंभ करिथांती ताकु शेष करिकि ही रहिथांती। एमानको प्रत्येक जिनिस जीवन रे डेरी रे एवं धीरे धीरे मिली थाए किंतु एमानकु जदि सफलता मिले तेबे एमाने सफलतार शीर्ष रे पहुंची जांती। जीवन रे बहुत संघर्ष हेले मध्य एमाने निज लक्ष्य स्थल रे पहुंची थांती। एबे आसंतु जानिबा एमानकर भल पाइबा स्वभाव किपरि होइथाय। ए अक्षर थिबा व्यक्ति विशेष माने प्रेम को बहुत गुरुत्व देइथांती हेले एमाने सेते रोमांटिक नुहंती। प्रेम संबंध रे एमाने बहुत लकी होइथांती कारण एमाने जेतिकी चाहिथांती ताठारो अधिक पाइथांती। प्रेम आउ एमानक संपर्क टिके कम होइथाय हेले एमाने संपर्क को बहुत गुरुत्व देइथांती। जेउ संपर्क रे थरे जोड़ी होई जांती से चेष्टा करंती सारा जीवन सही संपर्क को बजाय रखिबा पाई। एमाने निजर प्रेम को पाइबा पाई बड़ बड़ परीक्षार सामना करिथांती। एमाने बाहर को जेतिकी देखा जांती ताठारो अधिक साहसी होइथांती। जेउ व्यक्ति विशेषकर नामर प्रथम अक्षर ए रु आरंभ होइथाय सेमाने जन्मरू अनेक गुणर अधिकारी अटंती। एही सब गुण जोगु एमाने समाज रे मान सम्मान पाइथांती। एमाने साधारण निजर शक्ति अन्य मानकु देखांती नाही किंतु आवश्यक पड़िले सेमाने एपरि काम करिकि देखांती जहा एमानक शक्तिर बहुत ऊर्ध्वरे थाए। एमाने निज कथा समस्त को कुहंती नाही। एमाने साधारणतः क्रोधी स्वभावर अटंती। थरे रागी गले एमानकु बुझाइबा बहुत कष्टसाध्य होइथाय। एमाने सर्वदा एकुटिया रहिबाकु पसंद करिथांती। तेबे बंधुगण आपनको एही भिडियोटी किपरि लागिला आमको निश्चय कमेंट करि जणांतु एवं भिडियो को गोटे लाइक करंतु। धन्यवाद।